पगे लागूं भाभी सा। वाह सा, भगवान आपरा चूड़ा चूंदड़ी अमर करे न आपने घणी लक्ष्मी रा धणी करे। भाभी सा, मने तो आपरो आशीर्वाद देवो नी, ओ घणो चोखो लागे। लक्ष्मी रो तो भले आप आशीर्वाद दो ही मती, लक्ष्मी तो कोई टिकाऊ है कोनी, एक जगह स्थायी रेवे कोनी, आती जाती रेवे। पण आप चूड़ा चूंदड़ी अमर करे, ओ केवो नी, ओ मने घणो चोखो लागे। हाँ बींदणी, चूड़ा चूंदड़ी तो भगवान हेंगा रे अमर करे। धणिया रा हाथां में टेम माथे भीर हो जाओ अठूं तो जमारो हुदर जावे, नीतर तो पछे लारे तो दिन दोरा है। हाँ भाभी सा, सही बात है आपरी। धणिया राज में जेड़ी मौज है, बेड़ी मौज बेटा बहुआं राज में कोनी। काई हो बींदणी, हाली तक आपरे कपड़ा पैक कोनी होया? अन मारे काकी हाऊ जी पाछा कद पधारी पीर हूँ? करिया हूँ नी हो भाभी सा, देखो कोनी कपड़ा मैं पैक कर दिया, आप ही देखो केड़ाक है कपड़ा, बढ़िया पैक होया कोनी होया। बींदणी, कपड़ा तो घणी चोखा चोखा पैक करिया आप, घणी फूटरा दिखे भाई। आप कर दिया काई ब्याव रा कपड़ा पैक? बींदणी, मने कदे कपड़ा पैक करणा आवे, मैं तो मारे बाप जमारे ये पैकिंग वाला काम कोनी करिया। मारे तो हैंग बायां ही करिया पैकिंग।